ती केवा लागी, हे बेटा नारायणिया, आ लकड़ी दो इने। हाँ, दो। वो लकड़ियां तो घणी है। वो दड़ सांस हिलती हिलती आई, ओ बेटा नारायणिया, ए नारायणिया। नारायण जी खड़ा हुआ, आ कुण है? अरे माँ, अरे तू क्यां आई है? अरे रागड़िया, सब मायरा अकेला अकेला लिख रिया हो, मने छोड़ दी। अरे माँ, तू क्यों आई, बठी बैठी रहती, थारा लकड़ा तो समसाणा में गया। अरे अठे क्यां आई हो? अरे बेटा, म्हारो भी मायरो लिखणो। माँ, काई लिखणो थारे? म्हारे दो भाटा लिख दे, भाटा। ए माँ, काई माथो फोड़ी भाटा हूँ? नानी बाई री दड़ सास केवा लागी, बेटा, भाटा सोना रा लिख दे। हे माँ, नारायण जी तो खड़ा हुआ और खड़ा होन कियो, माँ, इत्तो दिमाग थारे कठूं आयो है? हैं? आयो कठूं है? करी काई, दो सोना रा भाटा हूँ करी काई? अरे रागड़िया सुण, अठी आ। अरे इतो फुदके मत, टांगड़ी तो टूट्योड़ी, दूजी टूट जाई और बैठ। देख, दो सोना रा भाटा लिख। एक आ सर्दी चाल री नी, तो मैं धूप में एक भाटा पे तो बैठूं, दूजो सोना रो भाटा हूँ एडी घीसूं, एडी। ए लो माई, कित्तो थारो दिमाग चाल्यो। थाको चालेगा इत्तो दिमाग? हैं? और दड़ सास को ई चाल सके। बेटा, दो सोना रा भाटा लिख। ले माँ, लिख दिया। तू मरी तो छाती पे बांध देवां थारे। दो भाटा सोना रा लिख दिया नानी बाई, नारायण जी। हाँ माँ, लिख दिया। नानी बाई री सासू केवा लागी, बेटा, लाड बहू कंवर बाई, बेको नाम भी लिख कागज में। अपनी लाड बाई है नी, बेको नाम लिख। कुंवरी बाई है, कुंवरी बाई कुण है? अपनी पोती है नी, बीको नाम लिख। बेको एडी हूँ चोटी तक श्रृंगार आणो, पूरो श्रृंगार। कि माँ, पोती थारी है। हाँ, देख, ईका पूरा श्रृंगार लिख दे। हाँ, ये देख दौड़ियोड़ी। हाँ, बैठ बेटा, बैठ जा। हो। नारायण केवे, सब दूजा ने दूजा रो, म्हारो तो लिखवा दे थोड़ो नाम, म्हारे ही थोड़ो ही आ जावे। बेटा, कुंवरी बाई रो पूरो श्रृंगार लिख, रमजोड़, अंगूठी, एडी हूँ चोटी री जो श्रृंगार है, बे सारो श्रृंगार लिख दे। हाँ माँ, लिख दियो। नानी बाई री सासू, नणंद, देवरानी, जेठानी सब मिलन बैठन और मायरो लिख री है। नानी बाई जानी सुण्यो, उणी समय नानी बाई खड़ा होया और नानी बाई केवा लाग्या, नानी बाई बोली थे तो लिख दो इतो जी, नानी बाई बोली थे तो लिख दो इतो। मायरे तो सासरिये थे तो आजो ई मती। राम जी, मारे तो सासरिये थे तो आजो ई मती। हरे हरे। मायरो जोड़े तो लेकर आजो भली भात राम जी। मायरो जोड़े तो आजो भली भात। इतरो तो संदेशो मारो कह दीजो जोशी। राम जी, इतरो तो संदेशो मारो कह दीजो जोशी। हरे हरे। भगत बछल प्रभु सारे सब काम राम जी। भगत बछल प्रभु सारे सब काम। नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने ला, सीताराम जी ने ला, ओ ओ राधे श्याम जी ने लाई, जय जय नारायण हरे हरे। नानी बाई केवा लागी, सासू जी कित्तो ही लिखो, मारा बाप रे पास में होई तो मायरो लाई। कोकलिया ब्राह्मण ने हाथ जोड़ नानी केवा लागी, ब्राह्मण देवता, आप तो म्हारो एक संदेशो पिताजी ने कह दीजो, इत्तो जो मायरो म्हारी सासू लिखियो नी, ओ मायरो जुड़े तो आजो, नी तो अठे आजो ही मती। बिना मायरा अठे आवोला नी तो थाकी हंसी होवेला। मारी सासू तो मायरा री भूखी है, मायरो, मायरो करे। ओ मायरो जुड़े तो आजो भली बात, नी तो बठे रही जाजो, आजो ही मत। आंख्यां में आंसू आ गया नानी बाई, क्योंकि सब देरानी जेठानी सड़साड़, दड़साड़, पड़साड़, फड़साड़, भड़साड़, धड़साड़, खासे सासे इकट्ठी हुई। वे सब एक और नानी अकेली पड़ गई। आंख्यां में आंसू आ गया। कोकलिया ब्राह्मण रे सामने हाथ जोड़ केवा लागी, आप बस इत्तो सो संदेशो कह दीजो कि अठे म्हारे सासरिया आवा की जरूरत ही नहीं है। आज जो पत्रिका भिजवा रिया नी, ई वास्ते भिजवा रिया कि पिताजी नी आवे चोखो। ओ मायरो भरियोड़ो और जो मायरो लिख्योड़ो है, ओ नी लेन आवोला तो अठे सब हंसेला। मायरा रा भूखा है सब। पहली तो म्हारे कारज चोखा किया, अब मने मालूम है म्हारे पिताजी रो हाल काई है। ओ संदेशो म्हारो कह दीजो। दोनों हाथ कोकलियो ब्राह्मण नानी बाई रे माथा पे रखियो और कियो, बेटा तू क्यों रोवे, तू मत रो। रोती रोती केवा लागी, ब्राह्मण देवता, मने मालूम है म्हारी जन्म देने वाली माँ कोनी है। मने मालूम है मायरा के समय म्हारे पिताजी री मने घणी याद आवेला। एक तो कपड़ो म्हारी माँ होती तो घालती, जन्म देने वाली होती तो। पिताजी ने काई को कोड़, काई को प्रेम, लेकिन संदेश म्हारो ओ कह दीजो, ओ कागज को मायरो जुड़े तो आजो, नहीं तो मत आजो। कोकलियो ब्राह्मण हाथ रखिया दोनों और कियो, बेटा तू नीचे बैठ, मत रो, मत रो, हाँ। थारो संदेश मैं कह दूं। कोकलियो ब्राह्मण ने नारायण देवरियो खड़ो होयो, कियो, ब्राह्मण देवता अठी आओ। और ब्याव को कागज तो थाने मैं दे दियो हूं, और दूजो कागज और लो। और जो मायरा की सामग्री लिख्योड़ी, ओ सब मायरो लेन आणो है। ब्याई ने कह दीजो नरसी जी ने, ओ सारो लेन आणो है। कोकलियो ब्राह्मण कियो, हो, काई बात है, वाह रे वाह। जरूर ले, ओई संदेशो देणो, हाँ, ठीक है, जाऊं। नानी बाई की सासू पत्रिका दी है, कोकलियो ब्राह्मण पत्रिका ली और बठों रवाना हुया और लाकड़ी हाथ में ली और धीरे धीरे जूनागढ़ की ओर कोकलियो ब्राह्मण प्रस्थान करे है। मन में सोचो कि आज की आज ही जल्दी में जल्दी नगर अंजार पूग जाऊं। बूढ़ो ब्राह्मण है, जल्दी चालवा लाग्यो तो थाक्यो भी जल्दी। मार्ग में एक वृक्ष के नीचे जान बैठ्यो, बैठता ही कोकलिया ब्राह्मण ने थकान होवा लागी तो लेट गयो, लेटता ही बीने नींद आ गई। कोकलियो ब्राह्मण सोच्यो कि आराम, थोड़ो विश्राम कर लां, पछे आगे चालां। दूजे दिन पाछो उठ्यो, लकड़ी हाथ में ली और चालवा लाग्यो। दूजे दिन तो चाल्यो जोशी, कर कर मन में रोष जी।